त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा हार्दिक बधाई। त संगवारी हो, सबले पहले देवारी से पहले हमन ह घर के साफ सफाई करेन, जो कि सबो के करथे, है नी। वैसे तो घर के साफ सफाई हमेशा चलत रथे, लेकिन देवारी तिहार में सबले ज्यादा साफ सफाई चलथे, और जो गंवाए चीज रथे वो भी मिल जाथे, और जो मिले रथे वहू चीज ह गंवा जाथे, है नी संगवारी? सही बोलत हूँ कि झूठ बोलत हूँ? त संगवारी, सबले पहले मैं देख सकत हो फूल मन ला निकाले हूँ, काबर कि बहुत ज्यादा गंदा हो गइस हे, त मैं एमन ला डुबा के रख देथों संगवारी हो, और बाकी काम ला करूँ, काबर कि एमन ला डुबाहूँ तो ओकर जो गंदगी हे, पूरा मैल वैल हे, त मैं सब निकलही, पूरा अच्छा से देख सकत हो। और धोआए के बाद एकदम प्यारा लगिस हे संगवारी, देख सकत हो संगवारी हो, मोर रूम के बेडशीट मन ला पूरा निकाल दे हूँ। और ये दे तकिया हे ना, हमार जो दिल वाला मोला गिफ्ट दे हे मोर बहन मन ह, तेला मैं निकाल के अभी वॉशिंग मशीन में डालहूँ। त संगवारी हो, हमार हॉल के दे पूरा पुतला उतला मन अभी धोना हे, नहलाना हे, पूरा गंदा हो गे। कितना साल हो गे मन नहाए नहीं, मतलब 4-5 महीना होत होही नहीं नहाए, वैसे बीच में वो धोए रहे ना मन ह। तो देख सकते हो पंखा मन भी गंदा हो गे, पंखा मन अभी पोछे लगही। पंखा मन तो वैसे डेली ही गंदा हो जाथे संगवारी, काबर कि हमन ऐसे एरिया में रहथन ना, पूरा धूल डस्ट इतना, आदमी मन गोरिया रथे ना, तो मन करिया जाथे, करिया रथे ते मन अउ करिया जाथे। तो संगवारी देख सकते हो पूरा मोर पुतरा उतरा मन ला निकाल दे रहे, मतलब मैं वॉशिंग मशीन में डालहूँ। अउ घर के जितना भी कंबल कथरी रहिस ना संगवारी, सब ला मैं निकाल दे हूँ, और सोफा के भी निकाला तो काबर के भी गंदा हो गे, एला तो बीच बीच में धोते रहथन संगवारी हो, हफ्ता में तो एक बार जरूर धोथन एला। साफ सफाई भी जरूरी है संगवारी हो। ये हरे मोर चिरई चुरगुन मन। हाँ, एला मैं डालत हूँ। संगवारी हो, तिहार ऐसे हे ना, कब आथे कब जाथे पता नहीं चले, लेकिन काम जो रथे ना इतना ज्यादा हो जाथे ना। और अच्छा भी बात है ना संगवारी, यही बहाना पूरा घर की साफ सफाई भी होथे, कोंटा कोंटा मन पूरा, है नी। वैसे तो डेली साफ सफाई चलथे, लेकिन फिर भी से त्योहार व्योहार में एकदम अच्छा से साफ सफाई करे लगथे, है नी। तो संगवारी हो, मोर फूल मन ह एकदम प्यारा लगत हे, देखो एकदम अच्छा दिखत हे ना। पूरा धोए के बाद बहुत प्यारा लगत हे संगवारी हो। और एला मैं धूप में जाके सुखा दूँ, हल्का से सुखाए लगही, फिर ओकर बाद सूख जाही ना, फिर ओकर बाद से फिर से जहाँ से निकाले रहे ना वहाँ से ऊपर जगह में रख दूँ एला, ओकर स्थान में मतलब स्थापित कर दूँ। संगवारी हो, एक बात बताऊँ आप मन ला, वॉशिंग मशीन में मैं धोत जरूर हूँ ये कद्दर चथरी मन ला, बड़े बड़े मन ला, लेकिन ओला मेहनत भी करे लगत हे हाथ में भी, मतलब मशीन में धोए से कोई मतलब नहीं संगवारी हो, देख सकत हो। काबर कि ओला पैर में अच्छा से मैं हा ओकर पानी हे जो ना गंदगी हे निकालत हूँ, हाथ में ही करना पड़ही, है नी। ओतना बड़ चद्दर ला बेचारा मशीन ह कहाँ सह सकही, है नी। तो ओला हाथ में अच्छा से निचोड़त हूँ संगवारी। वो एकदम बहुत ज्यादा वजन हो गे। अउ मम्मी ह बोलत रहिस, "बड़े बड़े मत धो बेटी, मैं ह धोहूँ" करके। मम्मी ह ना संगवारी, मैं काम बुता करथों ना, त देख नहीं सके बेचारे, काबर कि मोला मोर मम्मा ह मोला बहुत मया करथे। त मैं गोड़ में खुन खुन के पानी मन ला निकालत हूँ। अउ नानचुक लइका समझथे मम्मी ह मोला, मतलब बड़े बड़े काम ला मोला करन नहीं दे। आप मन ला दिखात हूँ। अउ देखो, मोर लइका बुता करत हे कि मम्मी ओती हाथ में अलग धोथे। अब मैं मशीन में धोत हूँ संगवारी, हाथ थोड़ी धोत हूँ जो मोला थक लागी, है नी। फिर भी से मम्मी ह ना मोर लइका हे कि ना, ओहा बड़े बड़े मन ला ओती धोए बर लेगे, अब मैं नान नान मोर पुतरी मन ला धोवत हूँ। देख सकत हो मोर ए दे चिंकी ह नहात हे, चिंकी मिंकी ओकर संगवारी ह गाँव गे हे। त चिंकी मिंकी सब ला नहात हूँ, गोलू भालू बोपू मन ला। अउ आप मन नहाथो कि नहीं संगवारी हो ठंडी में, लेकिन हमर पुतरू मन ह तो नहात हे। कतना मस्त नहावत हे, देखो कैसे चिकचुक ले दिखत हे। एला ना संगवारी मैं वॉशिंग मशीन में डाल दे रहे हूँ, तेकर सेती एकदम प्यारा लगत हे, एकदम व्हाइट व्हाइट, वाह वाह क्या पिंक पिंक दिखत हे। अउ चिंकी तो बहुत सुंदर दिखत हे, मुआ। संगवारी हो, हमर घर पुतरी के पुतरी, हमर यहाँ के तुतु मन भी नहाथे। देखो कितना मस्त नहाथे ना, आप मन नहीं नहा सकत, लेकिन हमर घर के तुतु पुतरी मन सब नहाथे। अउ ये दे संगवारी हो, मोर छोटे छोटे पौधा मन भी चुनचुन ले मस्त दिखत हे, अउ एमे चिरई चुरगुन भी मन नहा डरिस मस्त। अब संगवारी ऊपर में जाके मतलब मैं यहाँ सुखाऊँ, मस्त धूप में दिखाऊँ थोड़ा टाइम के लिए, फिर सूख जाही, फिर ओकर बाद में इकर इकर जगह मन में रख दूँ वापस। अउ ये दे मस्त हे, मतलब खाट में मैं धूप देखात हूँ संगवारी, सूखी, फिर ओकर पास वापस लेग जाऊँ, फिर जहाँ पास रहिस वहाँ पास पूरा सजा दूँ। अउ संगवारी देख सकत हो अंग्रेजी मिर्च लगा हे मम्मी ह, आप मन ला जरूरत पड़ही ना कमरछठ में त हमर घर लेगे बर जरूर आहू, लेकिन फ्री में। अउ मम्मी बरी भी बनाए हे, अउ बिजौरी बनाए रहिस, अउ तिजौरी बन गे हे, मतलब पूरा छरिया गे हे। अउ मम्मी पर्दा ला नीचे में सुखा के रखे, अउ ये दे मैं हरों, ए हरे मोर टब। त संगवारी मैं ह जात हूँ नीचे, काबर के नीचे में मोला बहुत सारा काम हे। अउ संगवारी मैं ह दे नीचे में आ गे हूँ, देख सकत हो हमर अलमारी के कपड़ा मन कितना सारा बगरे हे बे, मतलब रात में मैं ह फोल्ड करूँ, रात में नहीं, टाइम लगही, अभी बहुत सारा काम बचे संगवारी, ला बंद कर देथों अभी के लिए। अउ अलमारी दिखात हूँ, देख सकत हो मोर अलमारी के साड़ी मन ला मस्त फोल्ड कर करके रखे हूँ संगवारी, अउ पूरा झिल्ली में, एक एक झिल्ली में पूरा मस्त करके रखे हूँ। आप मन भी इसने फोल्ड करके रखू तो एकदम प्यारा लगही। अउ संगवारी, एदे मोर ड्रेसिंग टेबल, एमे के कुछ कुछ सामान मन ला मैं ह लेगे भुला गे धोए बर। हाँ, एदे मोर डॉल मन ला, ए मन ला धोए बर भुला गे संगवारी, तो ले जात हूँ, ए मन ला नहला देत हूँ अच्छा से। संगवारी हो, एमन ला धोए के बाद कितना प्यारा लगत हे, देख सकत हो। धोए के बाद नहीं, नहाए के बाद, नहाए के बाद एकदम बहुत ज्यादा प्यारा लगत हे। अउ एमन पूरा फैमिली हरे संगवारी, दू झन लइका हे अउ दू झन एकर दई अउ महतारा। मतलब मम्मी पापा हे लइका मन के, मम्मी पापा नहीं, मम्मा, मॉम, डैड, डैडा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मैं अभी काय करत हूँ पता है संगवारी आप मन ला? वैसे तो आप मन ला पता है कि मैं व्लॉग ला काबर डाले हूँ, दिवाली के साफ सफाई। त हाँ संगवारी हो, मोर अभी तक ये दे, ये वाला अलमारी अभी सेट नहीं होए हे, काबर कि मैं हा कल से करत हूँ संगवारी, कल परसों से करत हूँ घर के पूरा एती काम वाम, घर के तो वैसे उतना ज़्यादा काम नहीं रहिस, काबर कि इस साल हमन लिपाई पोताई नहीं करा हन, काबर कि इही साल हमन शिफ्ट होए नया नया घर में हमन, तो तुरंत कहाँ से करहूँ, है नहीं? तो तुरंत कहाँ कराथे कोई भी, कोई कोई तो 5 साल 10 साल बाद कराथे, लेकिन हमन 1 साल 2 साल बस चलाबो फिर रखबो, मतलब आने वाला साल में कराही शायद पेंट, वैसे लगथे मोला। तो अभी तो साफ ही है संगवारी हो मोर घर ह। हल्का हल्का छोटे छोटे काम रहिस हे, वो मन ला करत रहेन, अउ छोटे छोटे काम बहुत टाइम लगथे, आप मन ला तो पता है। तो संगवारी फिलहाल मैं अभी करत हूँ मोर अलमारी के जितना भी कपड़ा रहिस हे, कबाड़ी कचरा, मतलब सुंदर सुंदर कपड़ा भाई, मतलब सब कपड़ा मिक्स हो गे रहिस हे। हमन सूट उट करथन ना, तो बुब्बू ह खास करके कुछ भी कपड़ा खोजी ना, तो सब कपड़ा मन ला फैला देथे। तो संगवारी हो, मैं कपड़ा मन ला देख सकथो, अभी रात में फोल्ड करत हूँ। वैसे तो दिन में मोला टाइम नहीं मिले, काबर कि हमन दिन में शूट करथन, बुब्बू के वीडियो, फिर मोर वीडियो, दोनों झन के वीडियो में बहुत ज़्यादा टाइम लग जाथे। तो मैं अभी कपड़ा मन ला अकेले हूँ, तो काय करूँ करके ना, वैसे तो मोर पास वीडियो है एडिटिंग करे बर, फिर भी से ये कब सेट करूँ ना कब करके ना, मैं हाँ सब कपड़ा मन ला अभी समेटत हूँ, फोल्ड कर करके पूरा सब ला अलग अलग, लेगिंस अलग, नाइटी मोर कना इतना सारा निकलिस हे संगवारी हो, अभी देखे हूँ ना, अब मैं रोवत हूँ कि मोर कना नाइटी नहीं है, नाइटी नहीं है करके एक दो ठो ला घसीटत हूँ, घसीटत हूँ, इतना सारा नाइटी निकले है ना। आप मन ला मैं जब फोल्ड करूँ तब दिखाहूँ। फिलहाल अभी के लिए मोर कबाड़ी कचरा मन ला आप मन ला दिखा देथंव, मतलब मोर कपड़ा मन ला दिखा देथंव। ये देखो संगवारी, इतना सारा कपड़ा पूरा फैला के रखे हूँ मैं, और पता नहीं कितना टाइम ये मन ला समेटहूँ। त देख सकथो सब ला मैं हा, और एमे पूरा लेगिंस ला रखत हों संगवारी हो, देख सकथो। मोर पास वैसे बहुत सारा लेगिंस है, पहने के बेरा खोजबे ना संगवारी त कछु नहीं मिले। और अभी देखो तो बहुत सारा लेगिंस अभी और बचे है। ये दे पूरा कपड़ा मन भी संगवारी देख सकथो, ऐसे करूँ तो धुंधला दिखी, फिर भी देख सकथो। और ये दे, और ये वाला थैला में हाँ नया नया ड्रेस मन रखूँ अलग अलग, पूरा पेयर पेयर सूट मन ला, और नाइटी मन पूरा फैले संगवारी देख सकथो। पूरा कुली कबाड़ी पूरा एला सेट करूँ, ऐसे चुटकी बजाते संगवारी। वैसे चुटकी बजाए में टाइम नहीं लगे, लेकिन कपड़ा मन ला सेट करे में टाइम लगही संगवारी हो। त संगवारी मोर व्लॉग में बने रहो। ऐसे ऐसे सफा सब सफा सब चट कर दूँ, मतलब ऐसे नहीं बोलत हों, टाइम लगही संगवारी। अभी 7 बजत हे, अब देखो कितना घंटा में मैं मन ला फिनिश करता हूँ। त संगवारी मिलते हैं ब्रेक के बाद। या इमरजेंसी काम करत हूँ संगवारी हो। अब खाना भी एक इमरजेंसी काम ही हरे ना। अचानक संगवारी मैं काम करत करत ना मोर फेवरेट चना आ गया। आप मन ला पसंद है कि नहीं बटर फूटे चना? ये हा मोर बचपन के फेवरेट चना है संगवारी। ये तो मोर चना ढूर घलो गे। तो संगवारी हो, मोर नींद मत लगे करके ना एक चना खात हों संगवारी हो, काबर कि अभी टाइम नहीं होय, माखी देखत हो संगवारी हो, लोमत हे। यहाँ एक बार मोर एक ठो आदत बिल्कुल खराब हो जाथे संगवारी हो, मोर इतना जल्दी नींद आथे ना, जबकि अभी खाना वाना कुछ नहीं खाओ ना, तो यहाँ एकदम दारू वारू पी डारे कस एकदम नशा लागत मोला। बिना नशा करे नशा हो गई। और रायपुर में रहथन ना, तो कितना बेर टाइम होथे पता नहीं चले, टाइमिंग के कोई अता पता नहीं रहे। वहाँ तो हमन 11 बजे, 12 बजे, 1 बजे खाना खाथन संगवारी, फिर भी टाइम के पता नहीं चले। यहाँ तो अभी देखत हो टाइमे का होहे नहीं, 7:30 भी नहीं होय संगवारी हो अभी, फिर भी से मोर आँखी एकदम लोमत हे। अब देखथों, फोल्ड करत हों संगवारी हो दे। अब इतनी कन करेंगे, एमे करत हों संगवारी हो दे। वैसे संगवारी मोर पास मस्त बहुत प्यारा प्यारा पेयर सूट हेबे, एमे पर रखे पेयर मन ला, लेगिंस मन ला रखत हों, आगे में चना खात हों। आ दे, जते भी नया नया ड्रेस ना संगवारी, मोला सब ला अलग रखूँ मैं, हाँ। मोर माथा पिरा गे अकेला करत करत। हो दे संगवारी हो, मैं झुकेगा नहीं साला। चलो संगवारी हो करथन, बहुत खा डरे। ये मुँह है ना, काम कम करत हे और खात ज़्यादा है। तो संगवारी हो चलो चलथन, काम करथन। तो संगवारी हो, मैं खाना खा चुके हूँ और आप मन के स्वागत है मोटू ब्लॉगर चैनल में। तो संगवारी हो, मैं आप मन ला मोर नया नया कलेक्शन ड्रेस दिखात हूँ। ये देखो, एला मैं एक बार भी अभी यूज नहीं करे संगवारी, बहुत प्यारा लगत है ना, और ब्लू कलर एकदम मस्त दिखत है। और एकर नीचे के हा तो वाह वाह वाह, कितना प्यारा है ना संगवारी, एकदम घेरा वाला हरे, प्लेन ही सूट है, सूट नहीं होय, सरारा हरे। एकदम बहुत प्यारा है संगवारी हो, एकदम बहुत अच्छा लगथे, लेकिन एक बार भी अभी पहने नहीं हूँ मैं हा। और हरे का ओढ़नी ओढ़ के नाचूं ओढ़नी। और ये वाला सूट ला देखो संगवारी, कितना प्यारा लगथे। हा हा हा, एला मैं एक बार भी नहीं पहने हूँ संगवारी, एक बार भी नहीं पहने हूँ। जितना भी आप मन ला दिखात हूँ ना, पूरा नया नया मोर कलेक्शन सूट हरे, बहुत सारा हेबे। तो एला मैं एक बार भी यूज नहीं करे हूँ, जितना भी आप मन ला दिखात हूँ ते मन ला, मतलब जो पहले दिखाए मन ला कर चुके हूँ पेयर सूट मन ला, ये मन ला नहीं करे हूँ, मन पूरा नया हरे, एक बार भी यूज नहीं करे हूँ मैं, एक बार भी नहीं पहने हूँ। और संगवारी, मोर पास मस्त मस्त घाघरा चोली भी है, आप मन ला दिखात हूँ, जो पहले पहनों मैं हा। और हरे मोर सरारा, एला मैं पहन चुकी हूँ, आप मन देखे हो। और देखो, ये ब्लू कलर के बहुत प्यारा है, लेकिन एला एक दो बार बस पहनों, ये भी नया के नया है। और वैसे रखाए रथे संगवारी, पूरा नया नया सेट मन हा, लेकिन मैं पहनों नहीं, काबर की सूट में कुछ कुछ काम आथे, कुछ कुछ नहीं आए, काबर की चिरे फाड़े वाला ज्यादा थे मोर वीडियो मन, तो अच्छा अच्छा मन ला ज्यादा नहीं पहनों मैं, डर में चिरे फाड़े वाला रहथे, काबर की बुबू के वीडियो में वो सब, तो मैं डर में नहीं पहनों। तो देख सकते हो संगवारी, कितना प्यारा वाला है, वाह वाह, एक घाघरा चोली एकदम प्यारा है संगवारी, एकदम प्यारा है, देख सकते हो। और संगवारी फाइनली, फाइनली मैं मन पूरा फोल्ड कर डाले, देख सकते हो। नीचे में रहिस ना जितना कबाड़ा तेला ऊपर में डाले, मतलब कबाड़ा नहीं, पूरा स्वेटर वेटर जितना भी हे ते मन डाले हो। और ये हमार बेडशीट वगैरह मतलब अलग करे हो। और ये जितना भी बैग है सब ला कर डाले हो, ये पूरा सजा वजा डाले हो, कितना प्यारा लगत हे ना संगवारी हो। और अभी सुबह हरे संगवारी, मैं सुबह आप मन ला ये सब चीज ला दिखात हूँ, रात नहीं होय, देख सकते हो मैं सुबह उठे हूँ, सो के उठे हूँ अभी, तो पूरा कर डाले संगवारी। वैसे बहुत टाइम लगिस हे रात भर, तो आप मन ला मैं वीडियो बना के नहीं दिखा सकूँ है ना, करके वैसे ही मोर वीडियो मन हा, व्लॉग मन लंबा लगथे तो और लंबा हो जाए करके मैं नहीं बनाए हूँ। और पूरा सेट कर डाले संगवारी, घर ला एकदम सजा डाले हूँ। और बचे हे तो सिर्फ शायद किचन के काम, मतलब किचन के जो डिब्बा उब्बा है ना, ते मन ला धोना बाकी है संगवारी हो। और आप मन ला मैं हॉल लेके चलत हूँ, हॉल के मन ला दिखात हूँ कि कैसे हमारे घर के पूरा सेट है। त हाँ संगवारी हो, ऐसे चुटकी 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 में नहीं करे संगवारी, बहुत टाइम लगिस हे, मम्मा भी करिस हे। और देखो हमारे यहाँ के महाकाल जी, प्रणाम कर लो संगवारी हो, जितना भी फूल रहिस हे सब ला अपन अपन जगह में रख दे हूँ मैं, हाँ। और ये दे मोर दादी दादा हरे, प्रणाम कर लो। और ये दे जितना भी हमारे टेडी बियर रहिस हे सब ला मैं यहाँ पूरा सजा डाले हूँ संगवारी हो। ये हॉल के हरे जितना भी टेडी है, छोटे छोटे टेडी, और ये दे हमारा सिल्वर गोल्डन प्ले बटन, और ये दे चिंकी भी बैठे एक नमस्त नहा खोर के, तेल वेल चुपर के, खाना ना खा के। और ये हमारा हॉल एकदम प्यारा से हॉल, छोटे से हॉल, एकदम क्यूट से हॉल, प्यारा लगत हे ना संगवारी हो। और जितना भी सब रहिस हमार मंदिर ला देखो, मंदिर ला तो वैसे मैं नवरात्रि में धोए रहे हूँ और सजाए रहे हूँ संगवारी, तो मम्मी मत निकालबे किहिस तो नहीं निकाले हूँ मैं। और ये दे हमार किचन, प्यारा से किचन। हाँ, फाइनली मोर किचन के डब्बा मन बाहर गे संगवारी, जो कि मेन रहथे किचन हा माँ लक्ष्मी के रूप होथे, है नी संगवारी हो। तो किचन के डब्बा मन ला जितना मस्त अच्छा से साफ कर लेथों, पूरा धो लेथों, मांजे लागी संगवारी हो, काबर कि धूल डस्ट हो गए। और नए नए डिब्बा रे संगवारी यूज नहीं करे, आधा मन ला यूज करे हन, काबर कि बहुत सारा मैं ऑनलाइन से मंगाए रहे हूँ। आप मन ला तो पता है मैं जितना सारा सामान है सब ऑनलाइन से मंगाऊँ। और पूरा मन ला अच्छा से पोछे लगी, धोए लगी संगवारी, पूरा तेलहा तेलहा ऑयली ऑयली हो गए है। और ये मन ला भी साफ करे लगी, मैं डेली मैं झाड़ू पोछा करथों संगवारी हो, लेकिन आज अच्छा से करे लगी। और आप मन ला कुछ दिखात हूँ संगवारी हो। तो संगवारी, मोर मम्मी पापा इसने झगड़ा हो के बिने भिड़े, देख सकते हो, लाइट लगा के। झगड़ा हो के लाइट ला लगाते गांव में। कर दे, बिहान में लगा के हम तो माने नहीं। अभी बचे ना मम्मी पूरा। हाँ, बचे। दे मन में लगाइए अभी, फूल में। फूल में? दे में लगा। अच्छा, ये झूले ते में मम? हाँ, अच्छा, देखिए। और मोर हस्बैंड जी हा खाना खाथे संगवारी, वो भी कार्टून देखत देखत डोरेमोन, जो कि ओकर फेवरेट कार्टून हरे और बहुत पसंद है संगवारी। खाना खात खात वैसे कार्टून देखथे, लइका हरे बहू हा। और संगवारी मेरे डब्बा मन ला मैं मस्त पोंछ डारे हूँ छन छन ले। अब एला अच्छा से कपड़ा में, सूखा कपड़ा में पोंछ के रखूँ संगवारी हो, जमा के। पहले मन ला बड़े बड़े डब्बा हे ते मन ला अच्छा से मांज लेथों। और मैं हंसत एकर सेती संगवारी हो, ओती मम्मी पापा के काम करत हे ना, तो झगड़ा हो करत हे, त मैं खिड़की के पास एबो, तो यही पास करत हे, तो सुनात हे, मतलब देखत हूँ लड़ाई झगड़ा, तो मोला हंसी आथे। मतलब ऐसे सीरियस वाला लड़ाई झगड़ा नहीं होथे, और प्यार वाला मैटर, प्यार वाला होथे ना, एकदम प्यार वाला, वैसे वाला झगड़ा होथे, वैसे फाइट वाला नहीं होथे। त संगवारी हो, बड़े बड़े डिब्बे ते मन ला धो लेथों, ओकर बाद मैं अच्छा से जमाहूँ। कितना गंदा निकलत हे, देखो संगवारी हो, एकदम धूल डस्ट जम गे रहिस हे। देखो, ऑयली के सेती संगवारी हो, ऑयली ऑयली पूरा तेलहा तेलहा, ओकर वजह से अउ है नी, निरमा में करत हूँ ना अच्छा से मस्त बर्तन धोए के में, तो मस्त तार में अच्छा से निकलत हे। तार वो जो बोरी रखे रहथे नी, बोरा बोरी, ओकरे में निकालत हूँ तो मस्त अच्छा से निकलत हे। छन छन से धो देथों संगवारी, फिर ओकर बाद डब्बा मन ला जमाहूँ। हाँ, त संगवारी हो, मोर डिब्बा मन ला मस्त जहाँ जहाँ ओकर जगह रहिस, स्थान रहिस, वहाँ वहाँ पे ओमन ला मस्त जमा डारे हूँ। देखो कितना प्यारा लगत हे ना, चुक चुक ले लगत हे। अभी पूरा मन ला नीचे मन ला भी साफ करे हूँ संगवारी, छन छन ले पोछे हूँ मस्त। और कैसे लगत हे संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। आप मन भी करत हो साफ सफाई, मतलब कर डाले हो, काबर के अभी तो तिहार चलत हे। अउ बाहर गे त संगवारी बेसिन के जस्ट नीचे ह, आप मन ला देखात हों कतना गंदा हे। और एमे बेसिन के पानी आथे तो हल्का से स्मेल आथे। और मैं डेली झाड़ू पोछा करथों संगवारी हो मैं ह, तो पानी वानी ह गिर गे रहिस होही या नहीं, नहीं पसिया जो मैं पसाथों ना तो मैं बेसिन में करके पसाथों, मतलब बेसिन में पानी जान नहीं दों, मैं गंजी ला रख के पसाथों, फिर भी हल्का हल्का गिर गे होही या फिर काकरो से चावल वावल गिर गे रहिस होही तो हल्का से स्मेल आथे। त एला पोछ देथों संगवारी, कितना काला काला रहिस हे, देखो कितना गंदा गंदा। तो मैं पूरा अच्छा से कपड़ा में मैं पोछे हों, दे पूरा निकलत हे एकदम, बहुत ज्यादा गंदा गंदा हो गया। और सामान ला हटा हटा के झाड़ू पोछा लगाथों संगवारी, मैं कोंटा कोंटा ला भी लगाथों, ऊपर ऊपर ला नहीं लगाओं, मोर आदत हे वैसे ही खाले नीचे ऊचे सब ला मैं लगाथों। तो पूरा अच्छा से पोछ देथों संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा गंदा हे, देखो ना पूरा। अब छोटे से काम बचिस संगवारी हो, दरवाजा ला भी साफ कर देथों, पोंछ देथों, काबर कि एमे भी धूल डस्ट जम गे संगवारी हो, काबर कि हमर एरिया पूरा डस्ट धूल वाला हरे, पूरा का बोले जाए, पत्थर वाला इलाका हरे संगवारी, तो धूल डस्ट ज़्यादा हो जाथे। मतलब सीमेंट उमेंट भी बनथे यही साइड, तो कंपनी वगैरह हे, तो धूल डस्ट मन ह एकदम दरवाजा मन में, पूरा घर के अंदर आ जाथे संगवारी। अपन कुछ सामान रखे रहो ना तो पूरा गंदा हो जाथे, आदमी मन करिया जाथे। आप मन ला का बताओं, तो पूरा ये मन ह पूरा धूल डस्ट हो गे संगवारी। पीछे हमारे जस्ट रूम के पीछे है ना, ऊपर बालकनी साइड है, खुला है, मतलब छत साइड है, तो ओती से हमार साइड हो ज़्यादा आथे, हमार रूम में तो बहुत ज़्यादा गंदा हो जाथे, तो मतलब डेली ना पोछना पड़थे, हफ्ता में एक दो बार पोछो ना तब ठीक रहथे। तो ये मन ला मैं पोछथों संगवारी, वैसे ही करके बहुत ज़्यादा गंदा हो जाथे ये मन ह। और संगवारी हो, सबो कोई मिल के सीरियल देखत हे। हमर घर के मन का सीरियल देखत पता है संगवारी हो? मन्नत हर खुशी पाने की। तो संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।